बोली पलीण धाम की। तो देखो सज्जना, ओ नखतपना रो एक पर्चो है। कड़वा गांव रो पर्चो है। नाई तो ढोणी रे मोने पूनाराम जी नायक, जिको रो लड़को कुंभो, कुंभे ने इसी प्रकार की बीमारी लारू होगी। कैसी बीमारी लागी कुंभे रे? ऐसी बीमारी लागी जको कुंभे ने सांस कोनी आवतो। अवाल वाली बीमारी। अब पूनाराम जी डॉक्टरों रे और वैदों रे घणाई फिरिया, लेकिन ओरे कारी लागी कोनी। कुंभे रे कोई कारी लागी कोनी। मन में विचार करियो, भगवान, नैनो किंगर है और इने आ दम वाली बीमारी कांई होगी। एक टेम कुंभे रे इसी प्रकार की गड़बड़ हुए ज्यादा, और पूनाराम जी हॉस्पिटल ले दौड़े कठे वापी ने। वापी ने हॉस्पिटल ले जावे, डॉक्टर ने देखावे, डॉक्टर कांई केवे? ओ कुंभे री बीमारी अवाल री। अरे थारो कुंभो घड़ी पलक अरे तेरा कुंभो रे पलकी रो एक। बोलिए सिद्धराज सोलंकी महाराज की। बिण टेम रे मोने पूनाराम जी डॉक्टर रे ले गया। डॉक्टर चेक कर परो कहो, भाई थारो ओ टिंगरियो घड़ी पलक रो है, बचे कोनी। क्यां? इरे आ अवाल री बीमारी है, और अवाल वाली बीमारी अठे इलाज होवे कोनी। पूनाराम जी के इलाज अठे नी हुई ने कठे हुई? के जोधपुर हॉस्पिटल ले जाओ। अब अवाल री बीमारी रो कयो, पून तो बिण जागा ही धूजणी चढ़गी। और कयो भाई कुंभो बचे कोनी, डॉक्टर तो कह दियो, लेकिन जोधपुर हॉस्पिटल तो लेर हालो। अब पूनाराम जी बठूं गाड़ी किराए करी, जोधपुर हॉस्पिटल ले गया। खने 1500 रुपया। हॉस्पिटल ले जार भर्ती करायो कुंबे ने। भर्ती करायो बिण टेम रे मोने डॉक्टर कह्यो, भाई, कुंबे रो अठे जोधपुर में इलाज होवे कोनी। इने कुंबे रे नी जिको अवाल है नी, अवाल गड़बड़ है, और ओ अवाल कुंबे रे दूजो घालणो पड़े। और ओ अवाल घाली कठे? अहमदाबाद ले जाओ इने। अठूं मैं कागज बणा दीधो, आगे अहमदाबाद रेफर कर दे हो। पूंजी पूछ्यो किता रुपया लागी? थे घणा को लागे नी, 3 एक लाख रुपया लागे। 3 लाख रुपया और पूंजी तो के बिन थोड़ी। थे 3 लाख रुपया कने है कोनी, रुपया तो कने 1500 है। बिन ठोड़ पूंजी कूके वा। और कुंबे री माँ कूके और पूंजी कूके, झरा झरा आंख्यां में आंसू पड़े। जिते ने पूंजी नी याद आई के देणो गांव रे मां नखत बना री धाम है, आ सेवक सुखाराम जी, जिके दादे भवतार सिद्ध रे नखत बना रे मूर्ति बनावे, और फोटो कोरे, पेंट रो धंधो करे। बे भगत है, और वोने फोन करो, भई ऐसी कुंबे री बीमारी होगी, और मैं आगे जाणो कोने, बोने ध्यान है क्योंकि फिरूड़ा है बे। किसी प्रकार फोन लगावे, कांई केवे। अब के माता पिता दोनों, ए फोन बीरा मिलायो। अरे करी आ तो सुखेराम सूं बात दियो। बोलिए सिद्धराज सोलंकी महाराज की। बिन टेम में सुखराम जी ने फोन लगायो। आ सुखराम जी फोन उठायो। पूनाराम जी बात करी। कह्यो, सुखराम जी, कुंभे रे बीमारी अवाल री है। और डॉक्टरों जोधपुर वालों छुट्टी दे दी। कह्यो, अहमदाबाद ले जाओ, खने रुपया कोनी, 1500 रुपयों बतो 1 रुपयो ही कोनी। अब कांई करूं? डॉक्टर ले जाऊं बठे अहमदाबाद जाऊं जणे तो खने पैसा चाहिए। और पहली जमे करावणा पड़ी, ईं तो इने ऑपरेशन ही को करे नी। सुखाराम जी कह्यो, दादे भवतार सिद्ध रो नों ले, नखत बना रो नों ले, और एक झाड़ू नोख दूं। तो फोन माथे दादे भवतार सिद्ध रो, नखत बना रो झाड़ो हुणायो और पूनाराम जी ने कह्यो, टेंशन मती करो ना, कुंभे रे आधे घंटे आराम आ जाई। पून जी कह्यो, आधे घंटे आराम आ जानी, तो भूलूं कोनी नखत बना ने जिंदगी भर। तो देखो, सुखाराम जी को झाड़ो नोख्यो और आधे घंटे कुंभे ने आराम आयो। और कुंभे रे माता पिता हेलो करियो और कुंभे हुंकारो भरियो। हुंकारो भरियो कुंभे। और पून जी ने कह्यो, पिताजी, कठे लेर आ गया मने? के बेटा, ओ जोधपुर हॉस्पिटल है, हॉस्पिटल में हूँ। तो के कणो लेर आया मने? क्यों कुंभे ने चेतावाड़ी पूरी नी, हा बंद हो गयो नी। बिचे हूँ कंठ पकड़ लेनी, गिटका कढ़ा दे। इसी प्रकार बिचे हूँ बे कंठ पकड़ी गया, हा रुक गयो कुंभे रो बेतो बेतो। अब पून जी बेटे कुंभे ने कईं केवे। अरे कुंभा नखत बना री, मेरे होई जद फोन लगायो सुखराम जी। सोलंकी महाराज की। बिण टेम रे मोने कुंभे के, पिताजी, ई हॉस्पिटल में मने कोन लेर आया थे अठे? के कुंभा, थारे आ गड़बड़ होगी अवाल आली। अर थे बोली तो कोनी, थने चेता पाड़ी किण कुआने। इण वास्ते म्हे लेर आया अठे। अर हमें दादे भगता श्री नखत बना री कृपा हुई, सुकाराम जी ने फोन लगायो, फोन माथे झाड़ो दिरायो। अर नखत बना रे दादे भगता श्री रे झाड़े में थारे फर्क पड़ गयो, आधे घंटे चेतो हो गयो तने। अब आधो घंटो ठेर सुकाराम जी ने पाछो फोन लगायो अर कह्यो, हमें कुंभे रे ठीक है। जिकी टेम रे मो सुकाराम जी के ठीक है नी कुंभे रे, तो घरे लियाओ कुंभे ने। आ डॉक्टर खनूं बठूं के दो, मोरे आगे जावणे री जरूरत कोनी, दवाई री जरूरत कोनी। डॉक्टर के जरूरत क्यां कोनी, टिंगर ने तैयार करावणो है, खत्म करणो है। के मोरे खत्म ही करणो है। थों तैयार को वे नी, हमें तैयार थों ऊपरला डॉक्टर बीच करी। थों तैयार हुए कोनी कुंभो। बिण ठोड़ कुंभे ने घरे लेन आवे अर घरे आन सुकाराम जी ने पाछो फोन लगायो, जकी टेम रे मोने सुकाराम जी के तोंती बांध दो अर कुंभो जी तैयार हो जावे, जणे धोम आगे लियाईजो कुंभे ने। 7 दिन री कुंभे ने अगरबत्ती भलाई के अगरबत्ती कर दई दादे भगता सिद्ध री, नखत बना री, निरंजन बाबे रो दियो कर दई 7 दिन ताई। अर 7 दिनों जे थारे हगड़ो ठीक फर्क पड़ जावे तो अठे निरंजन नाडे धोम लियाई, अर फर्क नी पड़े नी जणे भाई थारे डॉक्टर पे दौरी करी। तो पून जी विश्वास कर लियो मन में, अर खरो भरोसो करियो। 7 दिन तो ही तन मनो अगरबत्ती करी, दियो करियो। 7 दिनों बाद बीमारी कट गई अवाल आली। 7 दिनों जा परा बापिनी हॉस्पिटल कुंभे ने चेक करावे तो डॉक्टर के भाई ने कोई तकलीफ ही कोनी, रेडी रेट है। बिण टेम रे मोने पून जी हंसी खुशी हूं निरंजन नाडे धोम आवे, बठे सुखराम जी सेवा करे, जात्रा नायक अर किसी प्रकार रवाना होया, कांई केवे बठे। हरे के चढ़िया रे बीरा मारा गढ़ी पर। हे खुशी रे होयो परिवार रे। बिण ठौड़ 7 दिन तो अगरबत्ती करी और 7 दिन डॉक्टर कने चेक करा दियो। 7वें दिन बठे हूं पूंजी गाड़ी किराए करी और हंसी कूदो हूं किसी प्रकार चढ़िया, हगळो परिवार चढ़ियो। कुंबे री माता पिता हाथे और गाड़ी रे मों चढ़िया के हालो देनो धोम हालो, निज नाडे री धोम है, लूणासर नाडे धोम हो। 1 किलोमीटर दूर है, मायचर ढोणी कने जठे निरंजन नाडो है, और बठे सेवा करे है सुताराम जी भील। अब हंसी कूदो चढ़िया और धोम गया और उतरिया। पांचू रो दिन, पांचू रे दिन रा उतरिया धके सुखराम जी दादे भगवता सिद्ध री नखत बना री जोत घाली और जोत चलते बिण ठौड़ कुंबे ने ला परो बेसोणियो। पूछ्यो कुंबे ने के कीकर भाई, थारे ठीक है कांई? कुंबो के बापजी, एकदम रड़ी रेट हूं, कोई तकलीफ ही कोनी म्हारे। बिण ठौड़ सुखराम जी किसी प्रकार कुंबे ने कांई केवे। ओ सेवा सुधरी। अरे कड़वो सुनावेला मंदर जियो। बोलिए महाराज की। बोलिए सिद्धराज सोलंकी महाराज की। बिण ठौड़ सुखाराम जी के भाई कुंबा, नखत बना री मेर होई और थने नखतबना री अगरबत्ती करणी पड़ी रे भाई। कड़वा गांव रे मो, थारे खेत रे मो मिंदर बणावणो नखतबना रो, और बठे पूजा करणी हरू कर दे। क्यां थारा नखतबना प्राण बचा दिया। माता पिता कहे के बापजी, आज मैं तो कुंभे ने भूल गया था। क्यां कुंभे रे शरीर में तो थोड़ो थोड़ो धड़को होतो, और नखतबना ही मेहर करी नी, जणे कुंभो तैयार हो जावे, बाकी कुंभो कोई तैयार होणे रो सवाल ही होतो नी। अब कुंभा तने आ सेवा करणी पड़ी। कुंभो के बापजी, आपरो हुक्म होय तो क्यों को करूं नी सेवा। अब कुंभो 13 साल रो टिंगर, 13 साल रो कुंभो, आज ओ परचो 2016 रो, 2016 रे मोने बठूं निज नाडे धाम सुखराम जी हुक्म लीनो, हुक्म ले और कड़वा गांव रे मो नखतबना री जादे बबूता सिद्ध री धाम थरपी, धाम थरपण किसी प्रकार रो जाजम लागे और किसी प्रकार देखो धणी री महिमा करे, कांई केवे। हरे के हरे सुखाराम जी, आया पुजारे, धाम थरपी सिद्धराव री। लखत बनारी, जिके पुजारी सीताराम जी पंचारिया ब्राह्मण और कर माथे साथ दियो है राहुल जी खारिया। ढोलक माथे रसूल जी गांव भोजासर। जय हो। अरे पैड माथे सुनील जी सिरमंडी। ओसियां तहसील जिला जोधपुर। और सहयोग में उमेश सिंह जी भाटी गांव मीरा नीमड़ी। और सहयोग में भाई पद्माराम जी जसाराम रा छोटा भाई है। अरे सहयोग में सुंदर सिंह जी गांव मीरा नीमड़ी। आ रिकॉर्डिंग गुरु कृपा साउंड री, गुरु कृपा चैनल में मिला रे भाया। और गायक कलाकार थे दोनों गांव जसाराम, गांव बनावड़ा, तहसील ओसियां, जिला जोधपुर। बोलिए सिद्धराज सोलंकी महाराज की। बिंठोट आई सिदरी आर सिदर नखत बनारी दादे भभूता सिदरी सुखाराम जी बठों हुक्म ले रवाना होया। आर कुंबे रे आपरा खेड़े रे मो धाम थरपी अर कुंबे ने कह्यो, कुंबा, जागण लगा दे चोखी तरे। अर दादी भभूता सिदरी नखत बना री सेवा कर भाई, क्यों थने जीवदोन दीनो रे नखत बना। कुंबो के बापजी, जिंदगी भर भूलूं कोनी नखत बना ने। अर कुंबे रा माता पिता के बापजी, भूलो कोनी, कलयुग रे मो थे साचा देवता हो। बोल सिद्धराज सोलंकी महाराज की जय, बोलिए भभूता सिद्ध दादे की।